अउ जब ले मोबाइल आहे, इतना टेंशन बढ़ गे, आदमी लबरा हो गे भाई। त गा, हेलो, कहाँ हस जी? वाह, मैं तो वहाँ खैरागढ़ में हूँ गा। अब देखबे घर में सुते हे अजरहा। लबरा हो गे नहीं, काबर पैसा देना हे अउ तोला लेना हे ता। ए बाबा, के घांव, वो बैलेंस सिरा जाही फेर नहीं उठाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन, हाँ, बातचीत बिगड़ जात हे आजकल। पहिली कन्हो डहर ले पति देवता आय, त माता मन मुंह ला ढांके गप गप ले। अइसे मुंह ला ढांके अउ पानी दे, ले ना, अउ पानी, गोड़ हाथ धो ले, मैं चाहा बनात हंव। कइसे? मुड़ी ला डोलाव। तुंहरे मन के बात। कन्हो डहर ले पति देवता आ जाय ना, त मुंह ला ढांके अउ पानी दे। अउ ले मैं चाय बनात हंव, मत बना वो, पानी दे। हाँ, गर्मी के दिन ये आत्मा तृप्त हो गे का? अउ अभी ये जब ले मोबाइल आहे तब ले। वो कन्हो डहर ले आही, वो पूछे नहीं, वो तो मोबाइल में भिड़े। पानी तक नहीं पूछे, ते सुसवा बइठे रहा हे। टीवी देख, कइसे? हाँ, नहीं ज्यादा हो गे, ते हे रहो, पी पानी। भोजन बर पानी नहीं दे, रांधथे तो मैसेज कर देथे, रंधनी खोली ले, खाना खाओगे क्या जी? त तोला मैसेज करे बर लाने हे, पानी दे बर लाने हे। कइसे? एकरो दिमाग गरम हे, यहू मैसेज करथे, नहीं खाऊंगा कही। तान फेर करही वो मैसेज, मैं खा के सो रही हूँ, हाँ, सूत जा, मर जा। तमाशा हो गे ना, टेंशन बढ़ गे नहीं। ओती वो मुंह करके सुते हे, एती ये मुंह करके सुते हे, वो अपन संगवारी कर फोन लगाथे, ये अपन संगवारा कर फोन लगाथे। अब बन गे, बन गे, नी बनी तहन दे दनादन, दोन दोन भका भक। त गा, तलाक हो गे, अउ का? ता, ये 2 साल हो गे, मैं पेपर में पढ़े रहे हंव, नावा नेवन्निन के तलाक हो गे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस, हफ्ता दिन नी बीतन पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है तलाक, है नहीं, शादी हुआ है, अउ किस ले तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाय नहीं दुखही हे किस।" एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही गा। एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कोनो राखथे? इहाँ सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, ता गली में निकलथस त सेंट छितथस, क्या चाहिए, फॉग चल रहा है कहिके। अउ एक हफ्ता नी नहाही तेला कोन राखही ददा? वो नी नहाय तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गृहस्थी चलही कइसे? त सुमति ल बना के रखो, कन्हो डहर ले पति आथे, ओकर सम्मान करो। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिता, तब तो जीवन सुंदर बीतही गा। ये बड़ी अच्छी बात कही आप। त कई झन माता मन हर बात में अपन दई घर के बड़ई मर गे। कई झन माता मन, ता, हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर, या, त तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे ददा, तोर किस्मत में थोरे हे वो। कइसे? तोर किस्मत इहाँ बंधा गे। अब पति के सम्मान करव, परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाव, जोन परिस्थिति तिही में जिए के प्रयास करव। भगवान असन ल वहाँ जंगल जाना पड़ गे। कइसे? कृष्ण ला अपन जन्मभूमि छोड़ के मथुरा गीस, मथुरा छोड़ के द्वारका गीस, एक जगह ले दू जगह नाचिस, तब तो ओकर नाम अमर हो हे। कइसे? त हमन ह कइसे? दूसरा फुल्ली मारत, त हमन मारबो त थोरे बन जाही भाई। आजकल हमन दूसरा के सुध में चलत हन। वो अइसने पहिरत हे, हमू कम नइ हन तोर से। या कर्जा करके पहिरबे ते कम नइ हे, त का हे? जो स्थिति तेकरे हिसाब से ढलाव, बहू बेटी में। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल बड़ा गड़बड़ हो गे हे ददा। हमर माँ, हमर माँ, ओमे पति का अपमान होथे। नी सके ते ददा मन फदा भर देथे, अउ जा उधर। है नी? इहाँ तो सुखीच नहीं हे त काबर रबे? जा तोर दई घर रबे। ये त कन्यादान हो गे, है नी? त जम्मो बोझा पति ऊपर आ गे। अब माता मन ला घलो पता, बेटी माई हे तेला अच्छा बात ला सिखो, संस्कार ला बनाओ। काबर एक घर ले दू घर जाना हे, ओला दू घर ला संभालना हे। बेटी मन के जीवन त्याग के जीवन। बेटा कइसनो रहय, गधा रहय, खोरवा रहय, लंगड़ा रहय, घरेच में रही, लेकिन बेटी हे, ओला दूसरा घर जाना हे का? संस्कार ला ओकर अच्छा बना के रखो। कइसे? अब बेटी मन बर तो कई झन तपनी तपत। दई मन, टूरा बर अलग गधा सुते हे, तेकर बर वहाँ एक गिलास चाय। अब बेटी ह दिन भर बूता करत हे, सुत उठ के बाहरही बटोरही। जात हस वो? आही का आही? अउ लइका ल छोड़ के आही, इसने उठे नहीं त मोर जी धक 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 करथे। गऊ, ये सबो झन चल दिही का रे के। ता, एक तो ले देखा मन जमाथन, त सट सट उठही त गड़बड़ नहीं होही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हव। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाता। ताली बजा के मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना, टांग में डोकरी दे, डिस्को है। ता, कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, I love दीवाना का दीवाना। तो ये बात है सुंदर। रेणुका माता स्नान करे ल गे रहे, परशुराम के माँ, हाँ, अउ अप्सरा मन नहात रहय अपन पति देवता गंधर्व वाला ना, तेला देख के एकर मन में व्यभिचारी आ गे। देख तो दई, एक झन पति अउ छह सात झन छोकरी मन एला पानी छीतत हे, महूं पानी छीत देंव का कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूसरा घर वाला ल पानी छीतबे, तोर घर वाला छीत डार, कतका छीतबे। त ये काम हा जेकर ऊपर बइठे ना त उमर नी लागे। छह सात लइका के महतारी हे का? अउ जमदग्नि के ओकर पत्नी, परशुराम के माता, लेकिन ओकर मन में देख काम बइठ गे अउ कहा के महूं पानी छीत देंव का? अरे तोर घर वाला छीत डार ददा, दूसरा घर वाला थोरे पानी छीतबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सोचे भर हे ना, मन में व्यभिचारी होगे, पाप होगे, अउ स्नान ध्यान करिस अउ वापस आइस आश्रम। अउ जइसे आश्रम आत हे, त जमदग्नि कहे लगे, रेणुका, तोर पाप रूपी कदम ले आश्रम में मत रह, खबरदार, प्रवेश अंदर मत करो। कथे, मैं का पाप करे हूँ महाराज? कहे लगे, पति के रहत ले दूसरा पति कामना करे, कइसे? दूसरा के पति ल पानी छीतहूं कहिके सोचे हस नहीं? अई सोचे भर हन, तब वही तो पाप हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में तोर व्यभिचारी आगे, ओकर पुत्र छह झन बइठे रहय ते मन ल कहे लगे, रे बेटा हो। कथे, काय महाराज? हाँ, तोर माता के मन में पाप आगे, पति के रहत ले दूसरा पति कामना करे हे, त एक काम करो, एकर सर ल कलम कर देव कि ये जिए के अधिकार नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बेटा मन कथे, अपन के दई कइसे मारबो यार? एक मुड़ी ल गड़िया दिन ओमन छह झन मन। फूंके न भूंके, अरे जाव ना रे, कोन जाय ददा, कोन मर्डर करही अपन माँ के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ी गड़िया दी, ओतकी जुवार परशुराम पहुंचिस लकड़ी ल धर के तरबतर पसीना में। अउ जइसे लकड़ी पटकिस हे, तो जमदग्नि कहे लगे, परशुराम, पिताजी, आज्ञा के पालन हो। काय आज्ञा हे? कथे, तोर माता के सर ल कलम कर दे। काबर कहिके नहीं पूछिस, उठाइस फरसा अउ छक ले दे दिस। दई के मुड़ी कट गे, धड़ ह गिर गे। जमदग्नि कथे, बेटा, ये तोर भाई मन घलोक मोर आज्ञा के उल्लंघन करे, इकरो सर ल कलम कर। छका छक सात मर्डर करिस परशुराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छह झन भाई ल गोंद दिस, अउ अपन के दई ल गोंद दिस। ता, अउ फरसा ल मढ़ा दिस अपन पिता के चरण में, अउ हाथ जोड़ लिस गा। जमदग्नि कथे, बेटा, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हूँ। हे नी, सग माता ल काट दे केहेंव ते काबर कहिके नहीं पूछे, अउ तोर भाई मन मोर आज्ञा के उल्लंघन कर दिस। हे नी, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हों रे। अब मांग वरदान का चाहिए, वरदान में बोल। तब मोर तपस्या से प्रसन्न हस पिताजी? हाँ। मोर सेवा से प्रसन्न हस? कथे हाँ। त एके वरदान दे। कइसे? ये दई अउ भाई मन जी जाए कइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दई अउ भाई मन जी जाए, हे नी? अउ होश मत रहय, एमन ल काटे रेहेंव कहिके। माता के मन में दुख होही। वो जानय मत कि परशुराम मोर गर्दन ल काट दे रिहिस कहिके। न भाई मत जाने। मन में मतभेद होही, गुरुजी, कृपा कर दे, एमन जी जाए कहिस नी। जमदग्नि खुश होगे, बेटा, मोर आज्ञा के पालन घलोक कर डारे, अउ वरदान मांग के दई अउ भाई घलोक जियात हस रे। तब मारे के आर्डर कोन दे सकथे? जेकर जियाए के पावर हे, ते दे सकथे का? अउ आजकल हमन कहीं नहीं जानन ते मन, मार, मार, मार। हव, अउ मरत ले मार दिही त ते जाबे का जेल? वो मरइया ह जही बिचारा, ते थोरे जियाए के पावर हे तोर में। त जेला पाथे तेला कहत रथन, मार रे, मार या। हम मर जाही त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे के आर्डर दे हे, तेमे जियाए के पावर हे। जमदग्नि हाथ ल अइसे करिस गा, एक, दो, थ्री, 50 डोमरी कहे कइसे? देवता मन अइसे करथे, संत महात्मा मन त इहाँ फोकस निकालथे। अइसे? हाँ। मुंह कटे रहा मुड़ी ते जुड़ गे, अउ ज्यों त्यों खड़े हन कहात, अउ पुजवन पर हे ते नहीं जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोंदे रहा तेला, सब भुला गे, लेकिन परशुराम तो जानत हे। परशुराम हाथ जोड़ लिस, पिताजी, भले मैं आपके आज्ञा के पालन करेंव, लेकिन माता हे मोर जन्मदात्री माता हे, मोला मातृ हत्या लगे, त एकर पाप ह कइसे धुलही गा? कथे, एक काम कर बेटा, तीर्थ यात्रा कर, अउ तीर्थ यात्रा करत करत आखिरी म कैलाश जाबे, अउ शिव जी के आज्ञा के पालन करबे ना, तहन तोर मातृ हत्या कट जही रे। कथे, हव पिताश्री। उही दिन ले परशुराम हा, हव, तीर्थ यात्रा करते करते कहाँ पहुंचे लगे? कैलाश पहुंचे हो शंकर जी करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे। संत मन ला देखिस त प्रणाम करे लगे, सब देवता मन हावे, प्रणाम करे लगे परशुराम। परशुराम शिव जी पांव परिस ना, त आव, आव परशुराम, आव। हाँ, एक काम कर दे। कथे, तोरे आज्ञा के पालन करे बर तो आय हंव प्रभु। काय आज्ञा हे बताव? ते जनकपुर जा, अउ जनकपुर जाके मोर धनुष माढ़े हे जनकपुर में, ओकर नित प्रतिदिन पूजा करही, जनक जी बता देबे। कथे, हव गुरुजी। त शिव जी कथे, महाराज, अब ते जानत हस मैं काबर आय हंव तेला, मोला मातृ हत्या लगे हे, अउ पाप ह नाश कइसे होही महाराज? अइसे किहिस, अरे उही में हे, ते धनुष के पता ल बता देबे, अउ महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। अच्छा। अउ जे दिन धनुष ह टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही, अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही रे। ठीक है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो धनुष के टोरइया ल देखबे, ततकिन तोर मातृ हत्या कट जाही, तक पावा। देख, तो भगवान के दर्शन करथन ते कतका प्रतिफलित देथे, कतको बड़ पाप हे तेकर नाश हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, महेंद्रगिरी पर्वत चल देबे, तपस्या करबे, अउ जे दिन धनुष टूटही, ते दिन तोर तपस्या टूटही, अउ धनुष के टोरइया ल देखबे, तेहन मातृ हत्या कट जाही, ते मुक्त हो जाबे बेटा। अइसे कथे, अहो भाग्य महाराज, हर हर महादेव के पांव परिस, अउ चले लग गे परशुराम कहाँ? जनकपुर बर चले जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत दरस जिमि पथ कटरही। तो साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म पाप धुल जथे पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत दरस जिमि पथ कटरही, सरदा तप निसि ससि अपहरही। अच्छा, जेठ बैसाख के दिन में गर्मी भर घूमे हस, मंझनिया भर, अउ गर्मी भड़क गे शरीर में, त रात के चंदा उही नी, तहन भांठा में जाके बइठ जा। त जतका तोर शरीर के ताप हे, तेकर हरण कर लेथे चंद्रमा ह। तइसने गुरु ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ओकर दर्शन करबे त पाप के हरण कर लेथे वो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो सुंदर परशुराम पहुंचे लगे जनकपुर। अब जनक जी जानिस कि परशुराम जी आहे कहिके, तो स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" सुंदर चरणामृत चरण पखारिन, राजघराना के बात हे भइया, ब्राह्मण देवता पहुंचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करिन, जलपान करवाइन, तब कहे लगे, "राजन, मैं शिव जी के संदेश लेके आए हंव।" कथे, "का संदेश हे प्रभु?" कथे, "ओकर धनुष तोर राज में माढ़े हे, अउ ओकर नित प्रतिदिन तोला पूजा करना हे।" त कते कर हे बतातेव त मंगवा लेतेन। कथे, "ओला लाने नइ सकंव, तीन-तीन धरती के वजन हे, ते लाने सकबे? वो जोन कर हे, तिही कर पूजा करो का।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, जो आज्ञा प्रभु। परशुराम बता दिस, अउ चले लग गे कहाँ? महेंद्रगिरी पर्वत चले जात हे तपस्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता राम राम राम, राजा राम राम राम। जनक जी वो धनुष कर पहुंचिस ना, देखथे तो शिव जी के धनुष हे दादा, पिरान धनुष। घेरा मरवा दिस अउ ओकरे पूजा करत हे नित प्रतिदिन। जो स्थिति माढ़े रहिस ना, उसने रिहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन-तीन धरती के वजन हे, तेला कोन उठा सकथे? जोन कर माढ़े, तिही कर पूजा करत हे ओकर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। समय बीते लगे त रोज पूजा करे जाय सुनैना माता जनक जी। एक दिन 7 साल के रहय, हाँ, जानकी जी, 7 साल के रहय माता सीता, ते पहुंच गे उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा करे बर गिस जनक जी सन, हाँ, सुनैना माता सन, त सीता जी घलो गिस। अउ जाके देखिस त पूजा करत रहय तो दूबी जाम गे हे दादा। ओला वो कोन उठाय? जोन स्थिति माढ़े तइसने माढ़े। हाँ, अउ कोनो कहींच नहीं, पूरा पंखरहा जाग गे। इसने पूजा करत देखिस गा ओला सीता जी, कथे, "पिताश्री, हाँ, ये धनुष काकर हे?" "बेटी, शिव जी के धनुष हे।" अई त एकर साफ सफाई, एला कोनो उठाएच नहीं सके बेटी, कोन एला साफ सफाई करी? सीता जी के मन में बड़ा, हाँ, क्षोभ होइस गा रे, तो पूरा वहाँ बंदखरहा म तोपा जात हे, कइसे करन? हे नी? त सीता जी पूजा करिस, रात हो गे वो दिन। अब बिहान दिन 4 बजे रात के स्नान ध्यान करिस अउ गघरी म पानी धरे हे अउ गौ माता के गोबर गौशाला ल, अउ चले लग गे कहाँ? उही धनुष कर चले जात। त जल भरन जानकी आई हो, मोर केवल मवन। जल भरन जानकी आई हो, मोर केवल मवन। तो गाय गोबर धरे हे अउ गघरी म पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चले लग गे कहाँ? हे नी, वो धनुष करा। अउ गिस हे, गाय गोबर ल घोर दिस अउ मढ़ा दिस अउ धनुष ल डेरी हाथ में धर के उठाइस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे 3-3 धन के वजन हे ना, तेला डेरी हाथ में धर के उठा दिस अउ जतका बंद हे ते सब ल नींद दिस, नींदत ले ओला धरे डेरी हाथ। अइसे अउ नींदत सब ल साफ कर दिस, ओकर बाद फेर गोबर पानी में ओला चकचक ले लीप दिस अउ धनुष ल मढ़ा दिस। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा सुरहीना गैया के गोबर मंगाई के, खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। कइसे? पहिली सूर्य उदय नइ होय रहय ना, त माता मन पहिली अंगना द्वार लिपाय। हाँ। बेर नइ होय रहय, हाँ, लीप दे अउ सूर्य के प्रकाश परे तो सूर्य देवता आशीर्वाद दे, बेटी, मोर स्वागत में ते अंगना द्वार लिपे हस रे, जा तोर घर में मोर लक्ष्मी के निवास रहे। ए सूर्य नारायण कथन, वहू नारायण हे, ओकरे त अंश। अइसे त लक्ष्मी आशीर्वाद दे, अउ सूर्य के प्रकाश परथे, गोबर ला लीप दे रहा, अउ सूर्य के प्रकाश परही ना, तो ओमे सुगंध आथे, सुगंध। ओ सुगंध ला सूंघते शरीर के कई ठन बीमारी के नाश होथे। अध्यात्म कारण। तुलसी में पानी रुको दे अउ खड़े हो जाए, तो ओमे सुगंध ही तेल सूंघे के पेट भर। पानी रुको के वैज्ञानिक कारण घलोक हे अउ अध्यात्म कारण घलोक हे। हाँ, नी लिपे सके ते माता मन गोबर ला घोर दे अउ छरा दे दे, छरा। अब के बहू बेटी मन काला छरा ल जान, टाइल्स लगे ते में छरा देबे, तोरे छरा दारा हो जाए। कहाँ कोला छरा ल देबे गा? जमीन रहा त लिपे। अउ गोबर हमर बर अब्बड़ उपयोगी। हाँ, अब तो बहू बेटी मन गोबर ल छीना पसंद नहीं करे। ता पहिली बेलन खेदे ल जान भाई सीरज के। दूसरा घर, देन बाबा मोला बइठन दे गा खेदन। खेदे चले नहीं होय। इहाँ पहिला हागही तेल झोंकहूँ का। अब ओतका जुवार बने लागे गा, गड़गड़, गड़गड़ ढोले बेलन हाथ बइठे रहा। पूछी ल टांगे बइला में, "वो दे, वो दे, वो दे, वो दे।" बात चले कूदा ना, बेरा ल धरा ना, वो गोबर चोता ल झोंका नहीं। हे नहीं, गोबर चो, बिहनिया के बेरा हे जी, अउ गोबर चोता ल झोंकन त गरम गरम हवा एमे परे। कहिता, वो एंटीबायोटिक के काम करे वो। त गोबर हमर बर अब्बड़ उपयोगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लक्ष्मी कामे आए हे मृत्यु लोक में गाय गोबर। ता गौ माता के शरीर में सब देवता मन के वास हे नी। त लक्ष्मी कहाँ हे तेल बताबे, वो गाय के गोबर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती कोई भी धर्म काम करबो त गाय गोबर में लेपन करथन। गौरी गणेश घलोक बनाबो त गाय गोबर से बनाथन, अउ दूसरा गोबर से बनथे? गौरी गणेश तमाशा झन करत, नी बने ददा, गाय के गोबर में बनही ददा। कइसे? दूसरा सामान खंग जाही, बन जाही, गाय गोबर खंगही त बनही का? कइसे? त गाय गोबर से ही अंगना द्वार लेपन कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नहीं ते हाँ, पूजा कर ला, कम से कम तुलसी चौरा कर ला, त लीप दे बने गाय गोबर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गाय गोबर में लीप दिस, डेरी हाथ में टांगे रहिसे, नींदत ले, लीपत ले, ओला मढ़ा दिस। जे तिल भर टारे नहीं सकिस रावण हा, जे तीन-तीन धरती के वजन हे, तेला वो डेरी हाथ में उठा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम जय सीताराम, सीता आदि भवानी।